छत्तीसगढ़ी पिक्चर के स्क्रिप्ट राइटर भी रहिस हे। छत्तीसगढ़ी पिक्चर में आप मन जतका डायलॉग देखथो, जेला बड़े-बड़े हीरो मन बोलथे, परिवार के मन बोलथे, वो जम्मो पिक्चर के डायलॉग मन ला घलो हमर गिरवर दास मानिकपुरी जी लिखे। एक गीत शायद आप मन ला मालूम हे कि नहीं, छत्तीसगढ़ी सिनेमा के सबसे ज्यादा चर्चित गीत कि बाप के पत विद्वान बनाथे, कतको अंगूठा छाप ला, अउ सुख मा दुख मा झन भूलो, कभू कभू माँ बाप ला। ये जो गीत के रचना हे, हमर परम आदरणीय गिरवर दास मानिकपुरी जी करे रहिस हे। ये गीत आज छत्तीसगढ़ के सबले प्रचलित गीत हे। और भैया के साथ मोर लगाव, मोर जुड़ाव एक परिवार के तौर में रहिस हे। मैं एक छत्तीसगढ़ी लोक मंच के कलाकार रहे हूँ, लेकिन जब पहली बार छत्तीसगढ़ी पिक्चर में काम करे ला धरे हूँ, तो ओ जमाना में वीडियो पिक्चर बनत रहिस हे अउ एल्बम के जमाना रहिस हे। जब एल्बम के जमाना रहिस हे, तो भैया के जतना भी रचना रहिस हे, जोरन, टिकावन, बंधना, विक्रम बेताल, मैं तोर का लागव रे, कम से कम 150 से 200 पिक्चर में मोर ऐसे सौभाग्य कि भैया मोर संग मोर पति के रोल करे, ये मोर सौभाग्य रहिस हे। और ओकर मैं का बात ला बोलूं, अभी कुछ महीना पहली मोला और भैया ला एक साथ बिलासा कला लोक कला मंच बिलासपुर में एक संघरा बिलासा के सम्मान दोनों झन ला मिले रहिस हे एके मंच में। जी हाँ, मैं, जितेन भाई, भैया, गिरवर भैया अउ मैं संग में गे रहे हूँ। ओकर कुछ दिन बाद मोर बेटा के बिहाव रहिस हे, बड़े बेटा के, तेमे जम्मो कलाकार बंधु सकलाए रहिस हे। अउ भैया के आप मन जम्मो जन जानथो कि ओकर स्वभाव अतका हंसमुख रहिस हे, कभू जीवन में ओला दुख न ओकर पाँव में कांटा गड़े। हम आज जो ये कार्यक्रम में पहुंचे हन श्रद्धांजलि में, हमला कहीं से भी नहीं महसूस होथे कि आज गिरवर भैया हमर बीच नहीं हे। और कलाकार हमेशा अपन कला के माध्यम से सबके दिल में जिंदा रही। गिरवर भैया अपन रचना में, अपन डायलॉग में और अपन करे गे फिल्म के अभिनय में वो हमेशा हमर बीच में जिंदा रही। आप सब झन कहिथे ना संगवारी हो कि त जाना सबला हे एक दिन, बारी सबके आना हे, लेकिन कलाकार एक परिवार हे। आज हम सब कोई भैया के श्रद्धांजलि सभा में पहुंचे हन और हम भगवान से यही विनती करथन कि ये जन्म का भैया जब जब जन्म ले, 100 जन्म में हमला एके हमला गिरवर दास मानिकपुरी जी ऐसे रचनाकार, गीतकार, कवि अउ एक कलाकार के रूप में हर बार, हर जन्म में हम भैया ला देखना चाहबो। आप सब झन मन पहुंचे हो, अपन आशीर्वाद देव। और बस हम यही कहबोन कि भैया जहां भी होही, जैसे भी होही, ओकर मृत आत्मा ला शांति पहुंचे और परिवार ला दुख सहे के शक्ति दे। यही विनम्रता के साथ मैं अपन बात ला समाप्त करत हूँ। आप सब झन ला प्रणाम हे, आप सब झन ला जोहार हे। और एक, नहीं, दीदी हे, वो भाव आ गे हे, हे ना, आँख डबडबा गे हे। नहीं तो हम कलाकार मन से वही चाहत हन, साहित्यकार मन से भी कविता पढ़े, गीत गाए, लेकिन उर्वशी दीदी हे अतिक नजदीक में रहिस हे। अभी ताजा घटना लइका के बिहाव में ओकर जेन आना जाना, वो बढ़िया मार्गदर्शन रहिस हे, तो भाव में अतिक डबडबा गे हे कि गीत गाए में असमर्थ।